सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हम संयोजक न बनल चाह ही, विपक्षी एकजुटता लेल जे करेला होत हम करब, हमर लक्ष्य ओही हे। स्थापना के 36 बच्छर बाद भेटायत नालंदा ओपन यूनिवर्सिटी के अपन भवन। देवघर में अंतिम सोमारी के 1.5 लाख कवरिया कैलन जलार्पण। बिहार के सभे स्कूल में रक्षाबंधन के छुट्टी अब 31 अगस्त के होयत। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका कि आम चुनाव ई साल दिसंबर में हो सका हे। त बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि चुनाव कहियों हो सका हे। राज्य के 180 कॉलेज में कैल जायत प्राचार्य के अस्थायी नियुक्ति। रूस भारत के एंटी एयरक्राफ्ट सिस्टम के आपूर्ति समय पर करत। ब्रिटेन में तकनीकी खराबी से विमान के आवाजाही ठप हे। जापान प्रक्षेपण से कुछ घंटा पहले चंद्रयान अभियान के टाल देलक। अंतिम सोमारी के शिव मंदिर में जुटल भारी भीड़। गया गुरुद्वारा रोड पर घर के सामने घुटना भर पानी जमल हे, जे समस्या खाड़ कर रहल हे। गया जी में कल से 11 जिला के अग्निवीर के होयत बहाली। लीकेज पाइप बिगाड़ रहल हे शहर के सूरत। अब कुछ खेल के समाचार। नीरज चोपड़ा के राष्ट्रपति, प्रधानमंत्री, बिहार के मुख्यमंत्री देलन हे बधाई। नोवाक जोकोविच के नजर 24वां ग्रैंड स्लैम पर है। भारत जीतल एशियाई क्वालिफायर। फीफा श्रीलंका पर से प्रतिबंध हटा देलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।